तो नमस्कार प्रणाम, का हाल बा भाई लोग। उम्मीद करता नहीं सब लोग एकदम मस्त होबा लोग। तो कहा रे भड़ुआ सब तनी को का पता चल गई। हाँ, एक इतने तहनी के गान में दम रहलक हाँ रे साला सब। अगर तहनी के गान में दम बा तो हमरा वीडियो के रिप्लाई करता सन, हमरा से बातचीत करता सन। बाकी तहनी के औकात आज बुझ गई भड़ुआ सब। आ एगो बात जान लसन भड़ुआ सब, अभी तोहनी के खाली मने गरिया देला से मने ई अहिर पीछे नहीं के हटे वाला, ठीक बा। बाबू जैया सनक जाई नु गहिर कर देम डाल के गहिर जान जाइह, ठीक बा। जब तक सरवा एकनी के मौगा जवान खेसारी भैया के रेलल ना छोड़िया सन, तब ले सोनू यादव ई मौगा जवान के रेलत रही। आई वादा बा एक दिन ई मौगहिया जवान के अहिर के गोल में छुका के रही। इतना दिन से हम जातिवाद ना करत रहनी है। एकनी के जौन भी अश्लीलता के ऊपर कदम उठे लसन ओकर समर्थन करत रहनी है, लेकिन अब ना। भोसड़ी वाला सब एकनी के अश्लील मिटावे के नाम पे राजनीतिक जातिवाद करत रहसन। एकनी के 400 वीडियो में से 300 वीडियो खाली खेसारी लाल, हफ्ता में मतलब 2 से 3 वीडियो एकनी के खेसारी लाल के ऊपर लाही के बा। तो जातिवाद के करता हमनी। और एगो बात कहे के चाहे, एकनी के कहता रसन कि भोजपुरी से अश्लीलता के मिटावे के बा, एकनी के ठान ले बारसन। जबकि भोसड़ी वाला सब खुदे भोजपुरी में अश्लीलता परोसत रसन। सोमिया पकरोल के नाम शाम के पोखरा, तो खेसारी भैया के नाम मसूरी, खेसारी भैया के राइटर के नाम कोठा पुत्र, पवन सिंह के नाम ढोरी चटवा, गोबर सिंह, अक्षरा सिंह के नाम कचरा। ये दूगो भड़ुआ दूगो बारा सन एक काम ना करे भड़ुआ सन। तहनिये के आ सन भोजपुरी इंडस्ट्री में, तहनिये के फिल्म बनाओ सन, तहनिये के गावो सन। एकनी के छोड़ देता सन, सब कलाकार चल जाता सन भोजपुरी से। तहनिये के आवो सन, निमन गावो सन। केहू के बेटी बहिन माई तार के भोजपुरी इंडस्ट्री से आज तक अश्लीलता हटल बा नहीं के हटल, कबो ना हटी। जौन भी जनता जौन भी पब्लिक ई दोनों भड़ुआ जवान के सपोर्ट करता रसन नु, जान जइहा बाबू एक दिन ऐसा समय आई कि ई मने कौनो के ना हवसन, अपन पब्लिको के ना हवसन। अगर एकनी के चाह दियसन, एकनी के मुंह सनक गल, तो तहनियों के धके रेल दियसन। तो जे भी मगैया जवान के चाहे वाला बा, फैन बा, ओकरा से निवेदन बा